राम राम। संगी हो, हमन ना आज एक छोट कन बात गोठियात हन। कथे के तइहा के बात ला बइहा लेगे, पर संगी कभो तइहा के बात ला बइहा नइ लेगे। का होथे, आज के लइका ह जब देखथे, कथे, "ए हर गाँव ए गा, यही हमर गाँव ए गा, ऐसे हे गा, वैसे हे गा, ये इनका गोठियाए नहीं आए गा, इनका हाँसे नहीं आए गा, इनका जिए नहीं आए गा, इनका खाए नहीं आए गा, इनका पिए नहीं आए गा, इनका बात करे के सहूर नहीं हे गा, इनका पढ़े लिखे नहीं हे गा, बड़ बड़ गंवारी कस जिनगी जियत रथे गा, हैं, घिन घिन हो जाथे, कई झन कैसे कैसे करथे गा", ऐसे कथे गा आज के अब लइका मन शहर पहुंच जाथे तब। पर हमरो गाँव म ना संगी हो, ये 40 साल म ना गाँव के दिशा बड़ा बदल गे, अउ खासकर 20 बरस म। हमन जब बचपना रहे ना, हमन छोटे छोटे लइका रहन, त गाँव म भारी चिखला गा। हमर गाँव ह ना चिखला के नाम से प्रसिद्ध रहिस हे। हाँ, भारी चिखला, बड़का बड़का चरौटा। तो मैं अपन जुन्ना गाँव के बखत के बात बतात हौं। तालाब पार म जान गा, नान नान लइका रहन त आवय तहाँ, आए लागे तहाँ जाए दौड़न। अउ कतको लइकन तो बैठे नहीं सकत रहिस, काहे चिखला रहे, माड़ी भर से ऊपर जांग अतका चिखला पहुँच जाए नान नान लइकन के। तो चरौटा के पेड़ ते लइका मन न अपन निपटा ले। कतको झन सियान सियान तक मन ल तहाँ बैठे देख डारन कि ददा ये चरौटा के तीर बैठे, बड़का बड़का चरौटा रहे कई प्रकार के। कत तहाँ देखन कि गाँव के गली म कुकरो गोड़ म जूता चप्पल नहीं रहत रहिस हे, काहे? अरे चिखला गा, चिखले चिखले जाना, चिखले चिखले आना। तो वो जमाना म कोनो स्कूल जाना अउ जाके पढ़ाई कर लेना, कतका भारी बात। लेकिन ओहू चिखला म आनंद, भारी आनंद रहे। एक दिन तो मैं, हमन कुछ संगी मन ना चिखले म कबड्डी खेले लागे। आ चिखला रहन, आँखी मुँह चिन्हाते नहीं रहिस हे कोन कोन अन कहिके। ओहू जमाना के अपन आनंद गा, खुशी गा, अपन अपन बात हे। देश हर जैसे जैसे थोड़ा आगे बढ़िस, हमर नेता मन कुछ सोचिस, तो जरी ले टमरना शुरू करिस। विकास के जरी काला धरे हे, तो कोनो ल पैसा दे दे तो विकास हो जाए का, कोनो ल चाउर दे दे तो विकास हो जाए का, कोनो ल, अरे, वोटिंग के समय पौवा पिया दे तो विकास हो जाए का, के अनुदान, कुछ अनुदान दे तो विकास हो जाए का। तो बहुत प्रकार के प्रयोग होइस, लेकिन विकास पकड़त नहीं रहिस हे। तो हमार जेन सुग्घर सोचइया मन ना सोचिस विकास के कइसे हे, कति ले होहय, तो जरी के टमरिस, कहिस के हमार विकास गय चिखला म गय। जब तक ये गांव, शहर, गली खोर म चिखला माते रही, हमार लंग पैडगरी जी रही, तब तक के हमार ना तो गांव के विकास होय, ना देश के विकास होय। तो संगी संगवारी हो, फिर ना देश ह, राज्य ह, अउ एमा प्रशासन, शासन अउ नेता मन ना सोचना शुरू करिस। आज के समय में मैं देखत हौं संगी, तो मोर गांव के रोड अतका चकाचक, गली भी सफा, घर देखबे तो सबके बढ़िया पक्का मकान, कच्चा मकान तो गिने गड़े रहि गए हे। हाँ, अउ शहर का मात देथे। जैसे का होइस, चिखला जैसे जैसे बंद होइस, बंद होइस तो बड़का बड़का बोल्डर डार डार के वो चिखला ला बंद करिस, तो कच्ची सड़क बनिस। मैं अपन जीवन के पहली कक्षा से लेके 11वीं कक्षा बोर्ड निकलत तक के वइसनहे गिट्टी वाला रोड म, खटखटही रोड म साइकिल ल चलात चलात या टांगा म बइठ के या रेंगत, जइसे भी करके हम अपन पढ़ाई ल करेन संगी। वो समय म न सरकारी स्कूल तक म बइठे के व्यवस्था म भुइयां ही रहय, वो माटी वाला गा, गोबर म लीपना पड़य। हाँ, शहर भी म आयन त शहर म कुर्सी टेबल देखेन, अइसे छोटे छोटे बने रहे, बइठन। अउ शहर म कोनो कोनो रोड ह बने अइसे दिखय। तो आज जेन शहर म हमन ना अपन समय म बढ़िया रोड हे कहन, आज तो वइसना रोड हे ही नहीं, काहे वो तो सबसे कमजोर रोड हो गया मॉडल म। तो देखा संगी, अब हमार गांव के चिन्हारी एक जमाना म चिखलहा गांव रहिस हे, अनपढ़ गांव देहात रहिस हे, गंवार गांव के रहिस हे। कंडील म आप बारिहा त वो धुआं रच जाथे एमा, कांच म, तो प्रकाश देते भी प्रकाश नहीं दिखे। ओइसने गांव में प्रतिभा रहिस हे, सब विकास करना चाहत रहिस हे, सबके अंदर म भूख रहिस हे अमीर बने के, ज्ञानवान बने के, नौकरी कर लेतेन कहिके, अच्छा अच्छा खातेन पीतेन कहिके, सबके भूख रहिस हे। लेकिन दारी नहीं गिरत रहिस हे, काहे? अरे, बस बरसात लग गे, त गए 4 महीना बर सब टंगा गे अपन अपन घर। आजकल अब बरी बुंदेला नहीं मिलत हे, हरियर सब्जी खात हे, बाजार लगत हे गांव हाट म, बाजारों म देखिए तो बड़ व्यापार हो जाथे। तो छोटे छोटे, छोटे छोटे ये गांव तक के जेन सड़क पहुंचिस, अउ जेन गांव के शकल ला बदल दिस, चिखला जेन रहिस हे पहचान, धुर्रा माटी, चिखला कांदा वाला, अब वो पहचान बदल गे। सुग्घर सड़क हो गया, दन्नाटे बाइक चलत हे, दन्नाटे कार चलत हे, दन्नाटे 407 चलत हे, दन्नाटे वो छोटा हाथी चलत हे, अउ जेसीबी चलत हे, वो धान कटर के मशीन चलत हे, धान रोपाई के मशीन चलत हे, अउ जेकर खेत में देख, तेकर खेत में ट्यूबवेल हो गए हे अउ धान रोपाई चलत हे, अउ मनमाने खातू डालत हे, मनमाने दवाई डालत हे, मनमाने उपज लेत हे, अउ पहिने ओढ़े लइका ला पढ़ाए लिखाए कतका चकाचक हो गे। हाँ, जमीन आसमान के फरक पड़ गे गा, हर गांव देख ले अब। तो संगी संगवारी हो, विकास के जेन बात ले सोचिस, बिजली, पानी अउ सड़क, ये गांव के तस्वीर बदल दिस। अउ जैसे गांव समृद्धशाली होइस, तो गांवे से तो व्यापार शहर के हे भाई, चाहे सोनार दुकान के ले ले, चाहे वो टाकीज के ले ले, चाहे होटल के ले ले, चाहे रेलवे के ले ले, चाहे बस के ले ले, अरे जतका प्रकार के जाने जिनिस के बिजनेस हे, उद्योग हे, सब गांवे से होथे। पहली हमर गांव के मन ना, कोनो कोनो मन परिवार सहित कमाए खाए चल दे गा बड़ दुरिहा, अउ टंगे रहे वही डहर। आजकल अब का करथे, घर से बाइक पकड़थे, दू झन तीन झन बैठथे अउ शहर जाथे, दिन भर कमाथे। अब पैसा ज्यादा कमा के, कम जांगर पेर के, अब पैसा ज्यादा कमा के रात के अपन घर आ जाथे। हाँ, बदल गे, बनिहारी करे के तकलीफ बदल गे। अब आदमी ह निमगा खंती गोदी के भरोसा नहीं हे, दिहाड़ी मजदूरी के भरोसा नहीं हे, निंदाई गोड़ाई के भरोसा नहीं हे। अब 12 महीना उनकर काम चलत हे, दू फसल तीन फसल सब किसान लेथे। तो किसान मन के रोना हो गए हे, का करबे गा, आदमी नहीं मिलत हे गा। अतका मशीन आ गे, ओकर बाद ही बनिहार कम परत हे। एक समय आइस ना, मशीन जब शुरू होइस तो आदमी ह कडेरवा दिस गा, फा फैला दिस, अरे मशीन सबो काम कर दे हे तो आदमी भूख मर जाए, फिर आदमी ये नहीं कर पाए, वो नहीं कर पाए, बड़ भारी अफवाह फैला दिस। लेकिन उल्टा हो गए, जब से मशीन आए हे, मशीनों के पूरा काम, मनखियों मन के पूरा काम। हाँ, पहले तो सूपा में उड़ावे, अउ वो कांवर में धर के धान के डोहारे, हाथ में हंसिया में करके लुए, बैला घुमा घुमा के मिसाई करे। अब तो बस सब मशीन में खटाखट होथे, अउ ओकर बाद तहाँ काम करे बाद आदमी पंखा अउ कूलर में जाके बैठ के अब हवा भी लेथे, ठंडा ठंडा हवा। अब घड़ी भी बांधे रहिथे हाथ में, मोबाइल धरे रहिथे, सब हो गए। तो सड़क बनना ही केवल बात नहीं संगी, सड़क ह ए गांव के विकास के, सड़क, पानी अउ बिजली तीनों मिल के ये गांव के सकल सूरत ल ही बदल दिस। तो देखा, तुहार गांव ह तक कहूँ कभू चिखलहा रहिस होहय, तेन जमाना के बात ला सोचिया, अब सड़क आगे तेन बात ला सोचिया। तो संगी संगवारी हो, विकास के मॉडल ला अपनावा, अउ हर आदमी अमीर बन सकत हा बिना कोनो ला गरीब बनाए। ये बात पक्का बात जान लेवा। अमीर बने बर कोनो ला गरीब बनाए के जरूरत नहीं है, कोनो के गाली दे के जरूरत नहीं है, कोनो के टांग खींचे के जरूरत नहीं है, कोनो को कुछ करे के जरूरत नहीं है। अपन उपज ला बढ़ाओ, अपन बुद्धि का लगाओ, अपन व्यापार व्यवसाय बढ़ाओ, अपन मेहनत ला बढ़ाओ, त अपने आप अमीर बन गए। तो अब गांव हर पहली ना निमगा, दर्रा, कोदो, कुटकी के पहचान रहे, कहे चिखलहा रहे ना, एक बेर पानी गिर जाता, गायब हो गए। अउ पैडागरी रहेगा तो आदमी पैडागरी धीरे धीरे कतका दूर तक रेंगतिस। शहर जाना रहे तो कोनो कोनो आदमी मन शहर देखे रहे, बच्चा तो शहरों नहीं देखे रहिस हे। तो जमाना बदलथे संगी, विचार बदलथे, जीवन शैली बदलथे। तो आज के समय में मैं कल एक ठो सैलून गए रहें, छोटकन सैलून हे, सैलून वाले हर मोर बाल काटत काटत, दाढ़ी बनात बनात मोला बड़ ज्ञान के बात बताइस। का बताइस कि सरकार ह हमार बर का करत हे, तो पांच बुनियादी चीज हमार बर करत हे, जेन समझ जाए तेन विकास के छू ले हे कहिस। का का बुनियादी करत हे का? कि सड़क दे दिहिस, अब तैं जतका चाहबे तब, जब चाहबे तब तैं शहर जाबे, इलाज कराए जाबे, धान बेचे जाबे, गहूं बेचे जाबे, व्यापार व्यवसाय करे जाबे, तोर पास कतको कीमती गाड़ी हे, त अपन गाड़ी के ले गए, मतलब आठों काल 12 महीना अब तोर शहर से जुड़ गए। बिजली दे दिहिस, अब कुछ काम अंधियार होना हे, सब मशीन में होना हे, तब दन्नाटे अपन मशीन ले काम कर, सब कर, उहें के उहें गाँव में तैं फैक्ट्री डाल सकत हस, गाँव में जानो जिनिस कर सकत हस, शहर लाके बेच सकत हस। अच्छा, तीसरा, अब भैया सड़क आइस, बिजली आइस, तो सब पानी खोदे लागिस गा, पानी होगे तो हमर फसल, कई कई फसल लेहे लागे। अउ का कर दिहिस, कहिस कि शिक्षा की योजना भी ला बड़ा ध्यान देत हे। तो लइका मन जब ज्ञानी हो जाए, ज्ञानवान हो जाए, तो नौकरी वोकरी बड़े बड़े काम करही गा, नौकरी नहीं करही, अपन उद्योग धंधा, फैक्ट्री, अपन रोजगार, अपन स्वरोजगार, सब कति काम करही। अउ पहली मनखे मन बीमार पर पर के मर जाए, इलाज के अभाव हो जाए, तो सरकार स्वास्थ्य के लिए ध्यान दे दिहिस। अब आदमी मन की गंदगी से बीमारी होथे, अउ पहली का हे, गरीब गुरबा रहे गा, तो साफ सफाई के अभाव रहे, तो सब आदमी घिन करे, तो स्वच्छता अभियान चला दिहिस सरकार, सबको सिखो दिहिस, शौच घर में करना हे, एक जगह में करना हे, गंदगी नहीं रहना हे, बड़े आदमी सब कर रहना हे, अच्छा से रहना हे, सुघर रहना हे, स्मार्ट बन के रहना हे। तो ये तो सबके बुनियादी जरूरत हे, जेकर पूरा के पूरा नक्शा बदल, तो हम चिखला से अब सड़क में आ गए। ऐसे कि कोई ही ना गोठियाइस, तो मैं कहा, अच्छा, तैं मोला ज्ञान देत हे संगी, कि एक जमाना रहिस हे कि हम चिखला हमर पहचान, अब एक जमाना होगे कि चमचमाती सड़क हमर पहचान, हमर गांव हमर पहचान। अब कोनो आदमी ल शरम नहीं लगे कि मैं गंवइहा हूँ, मैं गांव में रहिथंव, ऐसे कहे बर। पहली आदमी, मैं जब दिल्ली गए ना पढ़े बर, तो कोनो कोनो मनखे मन गा अपन गांव के पता बताए ले बड़ा शरम करे। ऐसे कहे, मैं फलाना जिला के हूँ। तो मैं पूछे हूँ, अरे जिला का बतात हस भाई, तो गांव बता ना। नहीं गा, वो फलाना ब्लॉक में मोर गांव हे। अरे ठीक हे, फलाना जनपद में गांव पड़थे गा, तो तोर गांव के नाम बताबे। तो ले दे के कनुआ के गांव के नाम बतावे, काहे वही चिखलहा गांव पहचान। पर मैं अपन गांव के नाम ल ना बड़ा गर्व से बतावंव, शान से बतावंव, मैं फलाना गांव के रहिथंव। मोर गांव में अतका कन आदमी अतका पढ़थे लिखथे, अतका काम करथे, अतका कारोबार करथे, ऐसे ऐसे सोचथे विचारथे। लेकिन एक बात के दुख लगे कि चिखला ना हमार जिंदगी में पूरा चिखला मता दे हे। अब ये चिखला दूर हो जातिस ना, तो आदमी सरपट दौड़तिस कि विकास के रास्ता में। अब देखा संगी संगवारी हो, अब आपके पास ना सब चीज हे, अब विकास में पीछे मत हटिए। तो मोर छत्तीसगढ़ के संगवारी मन, जेकर गांव में आज भी चिखला होत होहे, तो तुहर मौलिक अधिकार हे कि शासन लंग जाके, कलेक्टर लंग बैठ के अपन गांव का चिखला से मुक्त करा, गंदगी से मुक्त करा, अंधियार से मुक्त करा, अभाव से मुक्त करा। और मुख्य धारा की जतका बात हे, मुख्य धारा में जुड़ना मतलब विकास की गति में जुड़ जाना। हाँ, और पढ़ लिख के ही होशियार बनिहा संगी, और धन कमा के ही अमीर बनिहा। और गाली गलौज करके, मारपीट करके, नान नान छोटे छोटे बात में उलझ के और दारू पानी पी के माते रहिहा, परे रहिहा ना, तो भले तुहर गांव सड़क के हो जाए, लेकिन जिंदगी ही चिखला माते रह जाए। तो जिंदगी के चिखला तक ला तुमन धोवा, विचार के चिखला ला धोवा, करम म जेन चिखला मता दे तेला ठीक करा, सोच म जेन चिखला घुसर गए तेला ठीक करा, लाइफ स्टाइल म जेन चिखला म आ गए तेनो ठीक करा, धो धा के भाई। जब विचार राजमार्ग बनही ना, सोच जब राजमार्ग बनही और करम म जब राजमार्ग आहे, और धर्म में जब राजमार्ग में उतरबे और मेहनत के राजमार्ग में उतरबे, तो देखते देखत का एकदम टापो टाप तहूँ पहुंच जाबे संगी। हाँ, बात छोटे कन करे हो, लेकिन गुन के देखिहा। तो फिर मिलबो कोनो दिन। अब मोर गांव तो चिखला से मुक्त हो गए हे। अब मोर गांव के बासिंदा तक मन 50% के दिमाग बुद्धि ह चिखला से मुक्त हो गए हे। अब उनकर विचार में अच्छा चमचमाती रोड बन गए हे। तोरो गांव के आदमी मन का देखा, अउ नइ बन चिखला से मुक्ति होए होहे, तो जतका नौजवान संगी हा, ते मन अपन विचार, अपन सोच, अपन करम का चिखला से मुक्त कर लेवा संगी, तो देखिए विकास कैसे मॉडल बन जाए। तो जब तक कि आप अपन सोच में, विचार में, जीवन में गंदगी जब चिखला बन गए, ओला धोवा अउ विकास के राजमार्ग में चला, डेवलप के राजमार्ग में चला। तब तक के गुरुजी ला विदा, राम राम, जय छत्तीसगढ़, जोहार संगी।